पुथी के नाम एन्दरा रई? लोला गही खाड़। लोला गही खाड़। लोला गही खाड़। एन्दरा नाम रई? फग्गु चंदो। हाँ, अब अइय्या नाम ईरका रहचकत, एन्दरा टीप ईरका रहचकत चेरो? चेरो। घोखना। घोखना। ने टूड़की रहचा? ई एन्दरा नाम है सर? सर, प्रोफेसर चोट्ठी उराँव। चोट्ठी उराँव। हाँ, अब चोट्ठी उराँव हकदस के हिकी? हिकी। हाँ, हिकी। ऐसा लग्गी जैसे हकदस जैसे लग्गी कि मल लग्गी? लग्गी सर। पहें हिकी। अदी गही एड़पा एसकर मंजा केरा, जिला? जिला लोहरदगा। ना, जिला गुमला सर। हाँ, और? प्रखंड। सिसई, सिसई। हाँ, सिसई। और कोला जैसे। और हन्नी पद्दा गही? कोच्चा पद्दा। कोच्चा। है कि मला? हाँ सर। एरर के तेंगा लगदस सर, इसमा बहुत चीटिंग करना लगदस। एरर के मा अपने से तेंगा याद नना का। नहीं फिर एरा के तेंगा तो एन्दरा फायदा। अब इन्ना नाम एन्दरा एरोत? लोला गही खाड़। लोला गही खाड़। और इदिन ने टूड़की रई? सै अंगलू उराँव। अंगलू उराँव। इसन बे एन्नेम कंफ्यूजन टाइप रई कि मा? हकदस के हकी जैसन? हाँ। हाँ, ते इदिन बचा के रअना गुचा। मेना इसन जीवनी मेना एक बार। सै अगनू उराँवस गही जनम गुमला जिला ता सिसई थाना गही चैगरी कुम्बा टोला नू 1965 ईस्वी चान नू मंजा। तो ईस गही कुन्दरना एका ईस्वी चान नू मंजा? 1965 ईस्वी चान नू। हाँ, ईस हकदस है मला? हाँ। हाँ। तो नाम एरदत अच्छा, नाम नीम बग्गे पढ़दर तो एरदर कि मला के होरमा टूड़ुर पड़ुर गे या सकता दिम गुमला नुम रात रअनर अबड़र बग्गे, हाँ। गुमला या लोहरदगा एन्ने मंजका दर का कि ई खीरिन टूड़कादस ईस गही जिला के नाम रई लातेहार। एन्ने मंजका दर? मा मंजका दर कि मला? तो बग्गे नमा गे एरना नखा करी कि लोहरदगा तरा तरनर चाहे गुमला तरनर अबड़ा दिम टूड़नर। हाँ। तो इदी करे नमा गे ईद भी पता चलरई कि नम्है कुँड़ुख़र बग्गे एका एका जिला नू रअनर। लोहरदगा। हाँ, गुमला। लोहरदगा नू रअनर, फिर गुमला नू रअनर, फिर राँची नू रअनर, तब यानी लातेहार नू रअनर, अक्कर? राँची। हाँ, सबसे बग्गे गुमला और लोहरदगा नू रअनर। तो अगर बिड़नन भी नम्है मेन्ता मनी कले मा, सबसे बग्गे कुँड़ुख़र एसका रअनर, ते इदिन गुमला लोहरदगा या लोहरदगा गुमला एन्नेम ऑप्शन ची, अक्कर? मतलब ओन्टा ऑप्शन नुम दुयोन, एड़ोन। तो ईस गही कुन्दरना, ईस गही जिला तली गुमला जिला और ईस हकदस सिसई थाना ता चैगरी कुम्बा टोला, है मला? एन्ने पुथी एरा, पुथी निमक चिचकादन एरोर बार की भी, और 1965 ईस्वी चान नू ईस गही कुन्दरना मंजा। ईस चाली नुम कुन्दरस औंगेम ईस गही कुन्दरका नामे अंगनू मंजा। एरा, ईस गही, एरा, नम्है कुँड़ुख़र एन्देर नचर पहिले सोमवार ला कुन्दरालियस तो सोमवार, मंगल ला कुन्दरालियस तो मंगरस, एन्ने उइयलियर कि मला? लेकिन ईस गही एन्देर मंजा, ईस गही चाली नू मंजकी रहचा कुन्दरना, यानी असानुम जनम करम मंजकी रहचा चाली नू। तो इसी गही अधिक चड्डे में एन्देर नाम उइकर रहचर? अंगनू उराँव। फिर से एरा, अरा इन्ना गूटी आ नामे तिम आलर अख़नर। तो अंगनू उराँव नामे करेम आलर होरमर अख़नर। आस गही तम्बस मुंजरका भैरो उराँव अरा तंगियो मुंजरका देवकी उराँव रहचा। ईस गही टूड़ना बचना पद्दा लूर कुड़िया तिम ओरे मंजा। तो ईस गही टूड़ना बचना एस्ते ओरे मंजा? पद्दा। पद्दा। अच्छा, निम्है टूड़ना बचना एस्ते ओरे मंजा? इसन बरआ की का नीम पद्दन भी बचालका? तो बग्गे नाम एन्दरा एरदत के पद्दा तिम होरमा टूड़ना बचना ओरे नन्नर, है मला? अन्ने आ लेखा दिम ईस गही भी टूड़ना बचना ओरे पद्दा ते मंजा, है मला? मुन्दा एरा, पद्दा लूर कुड़िया ती उरखर ईस आदिवासी आवासीय लूर कुड़िया सोनचीपी मांडर राँची ती 1962 ईस्वी चान नू बिड़नन लंगचस। यानी ईस 1962 मा 1982 ईस्वी चान नू ईस एन्देर नंजस? बिड़नन कट्टियस मैट्रिक गही, एकर? एका ईस्वी चान नू टूड़चस? 1962। 82। आ कुन्दरना एका ईस्वी चान नू मंजकी रई? 1965। हाँ, तो 1965 नू कुन्दरना मंजकी रई, तो 1962 नू एकासे बिड़ना टूड़ोस? 1982 ईस्वी चान नू मैट्रिक बिड़ना टूड़चस, है मला? सन्नी नुम तम्बस गही जियान मंजका चड्डे टूड़ना बचना नू अकय सस्ती मंजा। तो सन्नी तिम, मतलब सन्नी तिम तम्बस एन्देर मंजस केरकाचस? हाँ, जियान मंजस केरकाचस। आदी चड्डेम ईस गे टूड़ना बचना नू अकय हन्नी मंजा, खिलपायत मंजा, है मला, अकय परेशानी मंजा। मनी, इसन होरमर गे एक बंग रअनर मला? है? हाँ, तो निमक तो पूरा मस्त रई, एन्दरा एकदम डिमांड ननालदर होरमी अखरते करा लेगा। हैं? होरमर गे अखरी कि मा अखरी? मा अखरी। मा अखरी? मा। एन्दरा डिमांड नन्दर जे? अच्छा, अच्छा, नीन एन्दरा डिमांड नन्दय? एंगे डिमांड एकुन तो एन्दरा हूँ मला। ए तो एस बादस मा अखरी, ते कस मा अखरी? अब डिमांड मना दस ते एन्दरा अखरो? औंगे मा नन्दन। हैं? नन्दन तो मा अखरी, औंगे मा। तो एन्दरा डिमांड नन्दय जे, कम से कम एमन भी तेंगा का? एन्दरा तेंगोन, अक्कुन एन्दरा हूँ डिमांड। अब इसके एटीएम गाड़ी डिमांड तो चोर एड़पा तर। हाँ। अब इस सर, चिओ सर। हाँ, तेरा, तो ईस बअदस चिओर भी बअदस और बअदस के मा ख़क्खरी बअदस, तो एकासे मनन? मा ख़क्खरी तो, मा ख़क्खरी तो। एन्दरा ने दे तो जिनी। अक्कुन नीम बओर के एंगा कॉपी चार गो चाहिए, तो एड़पा तर मा तइयोर? हाँ, सर। कलम चार गो चाहिए, तो मा तइयोर? मा, सर। हाँ। तो अन्ने रई, ईस गही तम्बस मा रहचस, अदी चड्डे ईस गे टूड़ना बचना नू अकय खिलपात मंजा, यानी अकय परेशानी मंजा। तम्बस गही जियन मंजका ख़ोख़ा तंग दई भटू बगर ईसिन अकय सहारा नंजर। तो तम्बस गही जियन मंजका ख़ोख़ा तंग्है दई दीदी बगर रहचर भटू बगर, अबड़र अकय ईसिन सहारा नंजर। से अंगमुस बीएन जालान कोहाँ लुरकुड़िया सिसई ती आईए दरा बीएस कोहाँ लुरकुड़िया लोहरदगा ती बीए नंजस। एसकते बीए नंजस? लोहरदगा ती, है ना, बीएस कॉलेज। ई ख़ोख़ा टीचर ट्रेनिंग कोहाँ लुरकुड़िया सिमडिगा गे ईस गही नामे चाजरा। फिर ईस एन्दरा नंजस? टीचर ट्रेनिंग नना केरस सिसई हनी सिमडिगा केरस, है मला। तम्बस गे जियन मंजका चड्डे तंग्यो ईसिन चाँड़ेम बिंजा चिच्चा। एका बेरी ईस मैट्रिक हूँ पास मल नंजका रहचस। तो ईस गही चाँड़ेम बेंजा मंजा केरकी रहचा, मंजा केरकी रहचा का मा? ईस सोचा कला मैट्रिक मा टूड़का रहचस, अन्नुम ईस गही बेंजा चुंजा नंजा चिचकी चा, तंग्है आयो। निहा लेखा। मुन्दा एरा। मुन्दा ईस गही चिहुट एन्ने रहचा का बग्गे ती बग्गे लूर खोड़आ गे टूड़ना बचना मल अम्बना। मतलब, ईस गही चिहुट रहचा कि नम्है कुँड़ुख़ लूर हनी खोड़हन रई अदिन परदाना रई अदी चड्डे टूड़ना बचना मल्ला अम्बना, बेंजा मंजा केरा चाहे चुंजा मंजा केरा। ढेर बग्गे आलर नीम एरदर कि मा बेंजा मनी तबो बचते रहतरनर। है कि मला? अब अबड़र गही सोच रहत रई एन्दरा, अब नन्नर खोड़हा गे लिए तबे न बचते रहतरनर। अब नेकानुम खाली बओर कि डिग्री होआ गे बचनर तो डिग्री होआ गे बहुत कमे आलर बचनर का। नेका खाली डिग्री चाहिए रहत रई, अबड़ा 10वाँ क्लास पास नन्नर और गाड़ी चलवा चिलकानर, और फिर पैसा करे डिग्री ले होनर का। तो नेका गे अब नन्नर रहत रई, अबड़ा दिम टूड़नर बचनर। अन्ने एरा, संगे संगे ईस पियरलेस कंपनी नू नलख नना लगियर। तो संगे संगे पियरलेस ओन्टा कंपनी रहचा, अइय्या एन्दरा नलख मना लिया, अइय्या ईस नलख नना लियस, मेंजकर? मुन्दा एरा। आदिम तो मल्ला पता, लेकिन अख़ा कला के एन्दरा नलख मना लगिया, है मला? टीचर ट्रेनिंग पास नंजका ख़ोख़ा ईस ओन्टा पुना कोलोरका लुरकुड़िया बर्री नू मुन्द बछर गूटी बस्ताना गही नलख नंजस। तो ईस एरा टीचर ट्रेनिंग नंजस, उसके बाद बर्री नू ओन्टा लुरकुड़िया खोलरा अइय्या मुन्द बछर गूटी बस्ताचस। मुन्द बछर गूटी माने? 3 साल। हाँ, 3 साल गूटी बस्ताचस। इसन आस गे संगेम नलख ननोर अरा बचऊ ख़द्दर मझी अकय दुलार ख़क्खरा। 1992 ईस्वी चान गूटी ईस लुरकुड़िया गही सरकारी मल्ल मन्ना चड्डे जागृति विहार मैक्लोसीगंज लपरा नू सै चंदो गूटी बस्ताना गही चिहुट नंजस। तो एसकन मैक्लोसीगंज लपरा नू एवंदा चड्डो गूटी बत्ताचस? सै माने? सात। सात चंदो गूटी यानी 7 महीना गूटी, है मला? मुन्दा एरा, असानुम लोला गही खाड़, असानुम ईस एन्देर नंजस, लोला गही खाड़ कत्थडंडी, इद एन्दरा की कविता की कत्थडंडी एन्दर मनर, कवितन मनर, कविता की टूड़ियस, असानुम ईस टूड़ियस है मला लोला गही खाड़। आ बछर चानुम आस गही नुकरी आदिवासी आवासीय लुरकुड़िया नू लग्गिया केरा। फिर आ बछर चानुम ईस गही नुकरी एसकन लग्गिया केरा, आदिवासी लुरकुड़िया नू लग्गिया केरा। लग्गिया केरा। नुकरी नन्नुम ईस अयंग भाखा नू एमए हूँ नंजस। एरा नुकरी नन्ते नन्ते दिम ईस अयंग भाखा नू एन्देर नंजस? एमए हूँ नंजस। ईस तंग्है खोड़हन परदआना खतरी अकय तिहा नन्दस। ईस बुझुरदस का अयंग भाखा दिम परदाना गही खुर्जी तली। आल खोड़आ गे दुलार बलार रअना चाड़ बुझुरदस। तो एन्देर बअदस कि अयंग कत्थन परदआ गे दिम, मतलब खोड़हन परदआ गे बचना गुट्ठी चाड़ रई, और नम्है खोड़हन परदआ गे होरमर ती दुलार बलार भी कछनखरना चाड़ रई, है कि मला? दव सुना कछनखरओर तबे ने निंग्है कत्थन आलर निकी मेनोर, हैं? अब ओन्टा पद्दन कालर के हड़क के बओर कि ने ने हनी, मतलब नम्है खोड़हन मा बचवा गे नलख ननोर अबड़ार ने उड़बओन चिओन। तो अबड़ार नलख नन्ना बेद्दोर। लेकिन आदिन नीम अगर प्रेम से काला के बओर होले, मनी का मा मनी, एन्दराम भी मनी का मा मनी काम? या तो मान के चल निमा गे गाड़ी सन कि केटीएम गाड़ी लउन्दर। अब आदिन निमा गे चलवा तुक्का लगी। तो प्रेम से नेओर मा होले अबड़ार चिओर चलवा गे। मगर अगर हड़क के नेओर ले चिओर, जान न पहचान बन गे मेहमान भागो, बओर कि मा बओर? तो आदिम बआलदस कि ख़ोंड़हन चलवा गे, बछवा गे, नमा गे एकदम लोला ते कछनखरना, माने बढ़िया से दुलार बलार ते कछनखरना चाड़ रई, एन्ने बआ हेलरकदस। अब गुचा ईस गही जीवनी मुंजरा केरा और नाम एरदत ईस गही टूड़का लोला गही खाड़। तो ईस एका ईस्वी चान नू कुन्दरस? 1965। हाँ, नम्है खीरी गही मेन्ते मेन्ते मुंजते मुंजते निमा गे हुरमी याद मन्ना करना चाहिए, है मला? एकता जिला, एका जिला ता अखदस? गुमला जिला। गुमला जिला ता। और? सिसई ब्लॉक। और? और एन्दरा पद्दा रहचा? एन्दरा पद्दा रहचा? एन्दरा पद्दा रहचा ई? हैं? कोच्चा। कोच्चा का चौठी उराँव गही रहचा। ईस गही एकदा रहचा? चैगरी। चैगरी पद्दा एन्दरा रहचा? चैगरी। हाँ। ईस एका ईस्वी चान नू मैट्रिक टूड़चस? 1982। हाँ, 1982 ईस्वी चान नू ईस गही तम्बा सन्नी बेड़ा नू मारचस, आंगे ले ईस गे अकय खिलपायत मंजा टूड़ना बचना, मंजा मा मंजा? तो निमा गे अगर बिड़ना नू चिल बरचा, एरा इसन मेना, बिड़ना नू एन्ने टूड़ा गे बरई, चार गो टूड़ुर पाड़ुर गही नामे चिचो, मान के चल दौले कुजूर, महावीर उराँव, सैंगनी उराँव और प्रोफेसर चौठी उराँव। इबड़ा में से एकदा गही दिम ओन्टा आलर गही जीवनी टूड़ा, एन्ने बोचो। अब अकिन में नेखा बढ़िया से अख़ोर अबड़र गही टूड़ोर, तो अख़ोर तर मला, जैसे अक्कुन नाम चौठी उराँव गही पत्त नू भी बचचकत, और सैंगनू उराँवस गही भी पत्त नू बचचकत। तो ऐसा थोड़ी कि नाम एन्दरा मा टूड़ोत, टूड़ोत मा टूड़ोत। टूड़ोत और एन्ने भी एक पेज टूड़कर 10 नंबर गही रहचा, 10 नंबर एकदम ख़क्खरो कालो। और दव कुना ना आने राइटिंग टूड़कर ले एकदम खंडना गही चांस मल्ला। अन्ने। अब मुन्दा गुचा नाम बरदत टीप नू कविता नू। लोला गही खाड़। लोला गही खाड़ यानी दुलार बलार एन्ने नीम बआ ओंगदर अन्ने में से नू। इसन एरा एकासे टूड़कादस सैंगनू उराँवस, लोला गही खाड़ नीत बारई, बारई। लोला गही खाड़ उर्मी गे बहाई। लोला गही खाड़ नेकन हूँ मल खाड़ई। एरा इसन बाना गही चिहुट इदिम नंजकरदस का लोला गही खाड़ यानी दुलार बलार ते नेकानुम बए, एन्दराम भी बए, होले आद निमा गे हुरमी ख़क्खरो कालो, ख़क्खरो मा ख़क्खरो? हैं? लेकिन और अगर बिना लोला ते भी दुलार बलार ते मा बे, होले निमा गे एन्दराम ख़क्खरो? मा ख़क्खरो। अबने इसन मनी। अब फिर इसन एरा मुन्दा इसन एरा। लोला गही खाड़ नीत निंदकी रई। ए एसका सेंटेंस शब्द मा बुझुरोर अदिन नीम एरके, मेनके। याजली पुथी एरा। नीत मतलब? हैं? नीत मने एन्दरा? नीत मने। एरा लोला गही खाड़ नीत बारई, मतलब हुरमी गुसन बारई, है मला? नीत मने हुरमी गुसन बआ ओंगदर, हुरमी गुसन बारई लोला गही खाड़। नेकानुम भी एन्दराम नेओ खेवा, या एन्दराम बओ खेवा, हुरमी गुसन लोला गही खाड़ दिम बारई, मेंजकर? आय मल खाड़ी। इसकन, ओ, मल खाड़ी। लोला गही खाड़ नेकन हूँ मल खाड़ी। यानी, एरा इसन, लोला गही खाड़ नेकन हूँ मल खाड़ी। माने, लोला गही, जे नीम अगर लोला चोन्हा से हनी कछनखरोर मा, होले नेकिम भी निम्है कत्थन मेनोर। आद नेकन ने हूँ मा बओर अक्कर। अदिनुम मल खाड़ी मतलब मल मेनी। अक्कर नीम एन्ने बुझुरा नहीं सुनता है। यानी ईस बआलदस लोला गही खाड़ दुलार बलार ते बओर, तो नेकिम भी निम्है कत्थन मेनोर। अक्कर, एन्देर नू? मेनोर। अब मान के चला, अक्कुन ता जमाना नू, नीम राँची नू अम्बरोर कालोर, एको रुपया पैसा मा रओ, हुरमी निम्है पॉकेट मार चोरी मनो कालो, होले नीम अस्ते कुना बरआ ओंगोर की मला इसन निम्है एड़पा, मान के चला बालूमाथ रओ, होले नीम बरआ ओंगोर की मा? एकासे बरओ? ट्रेन। ट्रेन ती? हाँ सर। राँची ते ट्रेन ती बरओ। अच्छा, ट्रेन अउला बंद रओ, मतलब बाँस गुट्ठी चलरओ, तब बरआ ओंगोर पोल्लो? हाँ सर, और हाँ, तो 5 दिन बंद रओ। तब? ए, एंग्है बाने के मतलब एन्देर अत्रा नीम अड़सम मा अड़सा लगदर। मदद। हाँ, मदद। मतलब मदद नेआ कि नीम बालूमाथ गेच्छा बरआ ओंगोर की पोल्लोर? चिल बरओर मा। तो अब आके निमा गे ड्राइवर खलासिर गुट्ठी रअदर अबड़ा करे प्यार से कछनखरआ लगो, है कि मला? प्यार से कछनखरोर और बओर कि भैया वहाँ तक जाना है, सो अभी यहाँ पैसा नहीं है, लेकिन वहाँ पहुँचने के बाद मेरे भैया हैं जो पैसा देंगे और फिर आप चल जाइएगा उधर, मतलब आगे, मतलब वहाँ तक के लिए अभी जाने के लिए पैसा नहीं है। होले आस ओन्दरोस की मा ओन्दरोस? बढ़िया से बोलता मा। अब भैया हमको वहाँ लेके चलिए, मेरा सब चोरी हो गया है। एन्ने बोल, डायरेक्ट होले आस ओन्दरोस, हम क्या कर देंगे तो भाग यहाँ से। मा बोलस? हैं? हाँ, तो अन्ने मने, तो अन्ने मने दादा गर रअनर मा थोड़ा खड़ूस टाइप नू रअनर, अबड़र मा कछनखरनर अन्ने मा अगर बढ़िया से मा कछनखरनर। तो अन्ने में एक बार एंग्है दादा से चोरी मंजा केरकी रहचा मा राँची नू। तो आस एन्देर मंजस एंगन मिखियस असन होआ गे, और एंग्है राँची कालों केरका मा, पाँचवा क्लास नू पढ़ा लक्कन। और एकोलोंग केरका मा और एंगा एन्देर नू कालक पड़ारा और प्लस नू बट्टा मोबाइल लेके और केरकन आस गुसन मतलब फोन नन्ते, फोन नना गे ओन्टा अदिन दोसरार गे मोबाइल नेचकन, एंग्है एड़पन मोबाइल मा रहचा। कारण 10 तो बात ननोन तेस का सुनरो। तो राँची नीन केरकादर? एन। केरकादर नीन? तो इसन एरा, राँची केरकन मा से उल्ला एंगा एकासे मंजा से, अत्रा तरले राँची काला केत्ताचकन बस स्टेशन नू एंगा ददस रहचस तो एन बाचकन ददासिन। एन ददासिन बाचकन के एदा, नीन एका डलेबरा करिम कनखड़ा, एन कनखड़दन चिदन, उसके बाद नीन चिल बर एन्ने बार की। से आस बार नेखा करेम कछनखरता, मा कछनखरतादस ना, तान बढ़िया से मा बअदस, अगर तान बढ़िया से बअना होले चिल बरोस पकिन की मा कछनखरआ की। उसके बाद एन इसन पैसा चिचोन पकिन डा हनी गाड़ी की मा। लेकिन आस गे कछनखरआ लुढंग मलका चड्डे एन्देर नंजस का एंगन बाचस की मा नीनिम बरा, उसके बाद एंग्है एन्देर मंजा केरा डबल पैसा लगे केरा, मा लग्गी एंग्है। एन केरकन अलग से 200 रुपया, और फिर बरचकन 200 रुपया, 400 रुपया खाली एंग्है गोल, और आस गे 200 रुपया। पहले नू केरकन आसिन ओन्द्रा तो जैसे शाम बेड़ा ओन्द्रा केरकन, फिर ये रात भर रहचकन, फिर पैरी 9 बजे फिर आसिन लेले बरचकन। और एंग्है गुसन एन्दरा हूँ लुढंग मा रहचा, मगर गलत गलत चीज परिस्थिति इतना कुछ सिखवाचकी रई कि बा भुलरना लेखा केरकन, और एन्ने हूँ मंजा केरकी चा रात के गाड़ी देंगन अम्बिया 9 बजे रात के, और पाँचवा क्लास नू पढ़ा लकन अबा की एका तरा काले अन्ने बेड़ा नू ले, और आस गे मोबाइल भी रहचा स्क्रीन टच मोबाइल, और आद भी 3-4 हजार नू मा स्क्रीन टच करी, तो ये बैटरी कै बजे चलरो? आस गे मोबाइल स्विच ऑफ मन्ना रहचा, और एन भी असन राँची अंड़सकन और स्विच ऑफ, एकासे बेद्दो समय नू मा बरआ लिया। फिर एन्देर मंजा अत्रा एत्ताचा बांसद, ओटीसी ग्राउंड मेंजकादर। मतलब एरा, एन इसन रअदन और बस स्टैंड इस्ते कुना 100 किलोमीटर, मतलब 100 मा 1 किलोमीटर इतरा रई आगे, और आगे रई, और एन्ने सौके डहरा रई, डहरे रई असन कालक बस स्टैंड, मगर बांसद बरचर इसन एत्ताचा इच्चेंगन। तो 1 किलोमीटर इतरा, एकासे कालना 1 किलोमीटर इतरा, तो एन मेंजकन कि पिसका मोड़ किधर है भैया? और पिसका मोड़ रहचा 1 किलोमीटर, 2 किलोमीटर इतरा रहचा। से एकासे मंजा एंग्है गने एरा। मेन्ते, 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 इतरा लेकिन तो एन बस स्टेशन मेंजकन हने इतरा मा तेंगना चाहिए। तो अबड़ा ते तिंगियर के आगे जाओ, फिर यहाँ से घुसना, फिर इधर जाना। तब फिर एन्ने आगे कन किसन कोरचकन, फिर ददास मेंजकन पिसका मोड़ आस हूँ बल्ला लेस बढ़िया से। तब आस बस पिसका मोड़ पहले बरा। तो फिर इसे उठकर अतरा केरकन 2 किलोमीटर पैदले, उसके बाद फिर पिसका मोड़ घुसते, फिर आसिन मेंजकन कि आईटीआई बस स्टेशन किधर है भैया? आईटीआई हूँ बढ़िया से बा बल्ला लकन अबा के। फिर अस्ते मेंजकन, देख, अस्ते कुना फिर इतरा बरते हैं 3 किलोमीटर, यानी बेत्ते 11-12 बच्चा केरा आसिन। उसके बाद आसी गुसन बरचकम, फिर उसके बाद एन केरकन देखे ओन्टा बांस होलस गुसन बढ़िया से कछनखरकन, हनस बाचस कि ठीक है, सुबह होगा जाएंगे, सो अभी तुम लोग बांस में सो जाओ। फिर एंग्है ददासिन काकन देखी केपकन भी, ई कत्थन नीन बअना ले एन्देर बअना पकेन दा। मतलब आस बेटा कसन चोस की जगह पकेन। और उसके बाद फिर पैरी चिल बरआ पकेन। तो अदिन बाचकन कि ई कत्थन बअना ले एन्देर बअना पकेन। यानी बढ़िया से बेले नहीं मा कत्थन मेनो, है कि मा? हैं? तो फिर उसके बाद अस्ते कुना आस दू जना बिडरकम बांस नू, फिर उसके बाद बांस फिर पैरी बरचा। हने एन फिर अउला बेक्कन केरकन ई बतियन कि बढ़िया से बाचका ते हुरमी कुछ ख़क्खरआ सकी। ख़क्खरआ सकी कि मा? या कत्थन नंजका ते हुरमी कुछ ख़क्खरआ सकी। एंग्है ददा गने सिखवादन लेकिन अबड़र गे एंग्है ददास गे मा ओन्टा कछनखरआ गे मतलब उतना हन्ने हइये, मतलब बढ़िया से नॉर्मल वाला कछनखरओ हन्ने हइये मा। थोड़ा हुरमुटिया टाइप के यार, तो आस गे बातन मा, मल पचो अन्ने टाइप नू कछनखरदर। कर, अन्ने किम भी गोसारओर कलर अन्ने टाइप नू। तो अन्ने मंजन, आसिन एन्ने बाचकन के, दा नीन फोन करे दो कछनखरता, से एन आस करे बात ननो चिदन टले बरस करे। तो आस अन्ने हूँ मा कछनखरदस, बाचस कि नीन बरा ने एन्ने बाचस। फिर एंग्है गुसन एको रुपया पैसा मल्ला ओना मोखा गे एन्दरा नू, मतलब चोरी मंजा केरकी चा पैसा। आस गे। अन्ने तो एन अन्ने स्थिति नू केरका रहचकन पहली बार, लेकिन फिर भी बहुत कुछ सिखरआ गे ख़क्खरा, पूरा एंगा तो मजम बाचा। पूरा बांस गाड़ी ओक्का गे ख़क्खरा। बोला जो राँची का अलग चिल बरचकन मा इंटरेस्ट रहो लगो। अन्ने बल्ला बल्ला चीज नू केरकन। तो इसन आदिम बाचका रई, लोला गही खाड़ यानी दुलार बलार से बाचका ते हुरमी ख़क्खरो कालो आलर गे, है मला? अन्ने मुन्दा एरा इसन। ख़ेख़ेल अयंग होरमारिन खोजी। ख़ेख़ेल अयंग रई, से आद एन्देर ननी, होरमारिन खोजी। खोजी यानी जमा ननी। कोहाँ सन्नी नेकन हूँ मल अख़ी। कोहाँ सन्नी नेकन हूँ मल अख़ी। कोड़ा कोड़ा ख़ेख़ेल अयंग उज्जी। सैसन्ता जिया जौंत ओन्टम ईरी। तो एन्देर मनी इसन होरमारिन नम्है जे अनी ख़ेख़ेल अयंग यानी नम्है ख़ेख़ेल दुनिया या तो इदिन नाम जमीन पर्यावरण भी एन्ने बआ ओंगदत है मला। इन्ने ख़ेख़ेल अयंग रई से नमन एन्देर होरमारिन खोड़ा के उइजी का मा उइजी, अयंग जिसन खोजा के उइजी का मा उइजी। अदिनुम बअर कादस। तो ईर नमन होरमारिन सरिया के उइजी, बढ़िया से उइजी। लोला, ओकन, ओकन। हैं? पठिया बरका सर। तो ई लोला गही खाड़ एन्देर ने नमन? What? Sir, sir. चले, तो ई नमन लोला गही खाड़ रई से होरमारिन खोजा को है मला। मुन्दा एरा, चगुर्दा चोन्हा गही बिल्ली एथरई, सौसेन्ता जिया जौतन औदम अखई। लोला गही खाड़ उर्मी ने बाही, उर्मी जिया जौत अइय्यम इमई। मतलब एरा इसन बाहर करदस एन्दरा, लोला गही खाड़ ने अखई, है मला, या तो लोला गही खाड़ नू ने रात रई, ने दुलार बलार से कछनखरनर, होरमर मइय्याँ, अबड़र मइय्याँ, होरमन अबड़र बढ़िया बअनर, बअनर कि मा बअनर? हैं, ने दव कुना कछनखरनर अबड़न बढ़िया बअनर कि मा बअनर? हाँ, सर। हाँ, तो अदिन बाचना गही चिहुट नंजका रई। मुन्दा एरा इसन एरा। लोला गही खाड़ चोन्हा अम्म उर्मी उनी, मतलब लोला गही खाड़ चोन्हा अम्म उर्मी उनी। मुन्दा एरा, चोन्हा अम्म तुरु सासेन्ता जिया उज्जी, मतलब बलस कि चोन्हा अम्म तुरु, चोन्हा मतलब दव, लार दुलार, ओला करे हुरमी सासेन्ता जिया उज्जी, ई दुनिया ता जिया। ख़ेख़ेल हूँ कोंड़ा कोंड़ा लोला खाड़ अंड़सी, आलर का ओड़ा खापा खोप्पा का घासी। मतलब बलस कि ए नम्है जेतना भी रई हुरमी जिया जौन या तो मन्न मास हुरमी लोला चोन्हा तिम उज्जी। लोला गही खाड़ नेत बाही। अन्ने मुन्दा एरा, नेत बाही यानी हुरमी गुसन बढ़िया रई, हुरमी गुसन बढ़िया मनी लोला गही खाड़। कर, मुन्दा एरा। हुरमी ती मूली खुर्जी आदिम तली, लोला गही मलका ती हुरमी ऊखा मनी। अब इसन एन्देर बअदस, हुरमी ती मूली खुर्जी आदिम तली। हुरमी ती मूली खुर्जी यानी हुरमी ती मेन खुर्जी एन्देर तली, लोला गही खाड़, यानी दुलार बलार कछनखरना दिम तली हुरमी ती मूली खुर्जी। है मला, लोला गही खाड़ मलका ती हुरमी ऊखा मनी कली। अब इसन एरा, ऊखा यानी ऊखा यानी ऊखा वाला मा, हुरमी निंगा सुख दुख खतम मनी कली एकर, लोला गही खाड़ मलका ती मेंजकर। अब नीम बढ़िया से कछनखरआ गुट्ठी हइयम बल्लोर, होले निंगा जिनगी ऊखा मा मनो कलो। हैं? आदिम बाचका रई, मुन्दा एरा इसन, लोला खुर्जी मलका ती मुक्क खद्द खोखा मनी। अब इसन एरा, लोला खुर्जी मलका ती मुक्क खद्द खोखा मनी, इदी मतलब ईद भी रई कि निंगा फैमिली पीछे मनो कलो, खोखा मनो कलो, है मला? हैं? अन्ने मुन्दा इसन एरा, अयंग बंग भाई बंद हुरमी ही लोला ती मूली तली। अयंग बंग भाई बंद हुरमी ही लोला दिम मूली तली। यानी अयंग बंग गुट्ठी, भाई बंग गुट्ठी, इबड़ा गने हुरमी ती दव कुना एकासे रई, जब नीम दव कुना कछनखरआ गुट्ठी आलर गने, है मला? हैं, लार दुलार से कछनखरआ, तबेम नीम इबड़ा गने होरमर गने दव ती रआ ओंगे। लोला गही खाड़ नीत निंदकी बई, बहई, एन्देर बाचकय? तो लोला गही खाड़ एन्देर मनी हुरमी ती नीत निंदकी बहई, मतलब सगरो निंदकी रई, होरमर लोला की कछनखरआ होले होरमर निंग्है कत्थन बुझुरओर अक्कर। और इसानुम नम्है मुंजरा खेरा। हैं? ए तो ओंगोन मा निमा गे चार बार खुदेम बचआ लगो। अक्कर उसके बाद समझ नू बरओ। मेंजकर? तब बुझुरओ। ए लोला गही खाड़ मतलब लार दुलार। ई बतन अक्कर कि मा अक्कर? यानी ई कत्थन नीम अक्कर कि मा कि लार दुलार से कछनखरआ होले हुरमी चीज अखरो कलो। जितना चीज रई हुरमी चीज अखरो कलो। ई बात समझ नू बरचा मा? और लोला ती मल कछनखरओर होले मल ख़क्खरो। ख़क्खरो? हैं? तो इसन एरा, ए मान के चला कुन नीम। इसन मना। एन बोलेरो गाड़ी एन चलवादन, मा चलवादन, पहें मास्टर गुसन रंगदारी से ओन लास चोस चलवा गे। बढ़िया से नेदन होले चिचिदस कि मा। हाँ। अकला चलवा, कै बग्गे चलवाना रई एन्ने। तो लोला से चलवादन तब मला, नहीं तो साइकिल मा चलवाचका आलस गे नेकिम बोलेरो गाड़ी चिचोर चलवा गे का? चिचोर, मा चिओर। तो एन बढ़िया से नेदन तब अखरी, अखरी कि मा अखरी? तो एन्दरा भी इम्पॉसिबल मल्ला। निंग्है जे हुरमी सपना रई आद हुरमी पूरा मनो कलो, हुरमी घोख तुंगुल पूरा मनो कलो। जब नीन बढ़िया से आलर गने कछनखरआ गुट्ठी ओंगे होले। सर, हैं? ये इदिन बाचका रई और एन्दरा बाचका रई, लोला गही खाड़ दिम खाली तेंगना गही चिहुट नंजका रई। कि नीम अगर दव कुना कछनखरदर गुट्ठी होले एन्दराम भी मनो कलो। एन्दरा निमा गे कठिन लगी नलख? मुश्किल? ओत्था, एकदा नलख लगी। हैं? या एन्दरा नन्ना निमा गे नलख लगी। निमा गे अक्कुन ई मान के चला मुश्किल। KTM गाड़ी चलवना मुश्किल लग्गी कि मा लग्गी? मला सर। आसान लग्गी? हाँ, एका चलवन बार केन्ने, या तो निमा गे रा। अक्कुन एरा हेलीकॉप्टर नू ओक्कना, इसन मेरा। हेलीकॉप्टर नू ओक्कना मुश्किल लग्गी कि मा लग्गी? मा लग्गी। ए, मतलब, मला लग्गिया बात रई, पहें एंगे कहने का मतलब ईद रई। कर नेका दिन नन्नर की हेलीकॉप्टर, आस काला कत्ते से काम, काला कोक्के चे बस निंगन आस मा एत्तोस। एत्तोस कि मा एत्तोस? एत्तोस कि मा एत्तोस निमन? एत्तोस कि मा? ए, कौन है रे? भागो, बाहर के बोंगतोस से, मा बोंगतोस। मगर एरा। हाँ। हाँ। जरूरी मा ये तो बओ कि एकटे एंगन ओक्ता के कुत्ता ने एकदम प्यार से बओर मा। होले अबड़ा सोचर के चले एकटे ओक्तादन देखे कुत्ता कोंदादन का। बओर कि मा बओर। एरा नीम एन्ने मेना। ख़द्दारिन कभी हड़का के बातें ने मेंजकर दर ख़द्दारिन। ख़द्दर कभी भी बअनर दुलार से बअनर, बअनर कि मा बअनर? अबड़र ख़द्दर एम्है रूम नू खुदे। काला के एमन सर से, एमन बअनर कि, "Sir, give sweet, give sweet" नना चितर रअनर। तो एम एन्दरा नन्दम, केतनो दिमाग खराब मंजकी रअत रई, चॉकलेट गुट्ठी एन्दराम रअत रई, होले अदिन ओथरा के चिचिदम। अबड़ारिन मना ननम पोलदम अबड़ा नक्कर, है? तो दुलार पुलार एक दिन में तो तीन चार गो ख़द्दर चिल बरनर। और एन्देर मनी का, एन्देर मनी एंगा गुसन मारत रई तबो एन्देर नन्दन। संतोष सरस ढेरे मुई करता चॉकलेट गुट्ठी हमला। तो जा सर ने की मुई करनर। "Give sweet sir, give sweet." संतोष सरस सही मारोस तबो एन एकले रओन होले। "Give sweet sir, give sweet sir." ओथरा के चिचिदन। किसी का है सर? लो। हैं? मतलब अपना गुसन मनला फिर भी एन चिआलदन। चिआलदन की मला? अबड़र थोड़ी ना कालर की संतोष सरस गे की। अबड़र कालर की देवनंद सर दे रहा है ना? हैं? नीम हद्दे रअदर? हाँ। नाइन्थ क्लास में रअदर इसन। हद्दे रअदर नीम? हद्दे रअदन जिन सर। तो आदिम नम्है मनी काली लोला गही खाड़। हद्दर मतलब एरा कितना दुलार बुलार से बअनर के अबड़ारिन मना नना पोल्ले। है मला? तो डेली डेली अबड़ार गे अन्ने मनी काली। या तो काना बरना भी एरिया, जैसे मन चले कॉलेज कादन फिर बरदन। तो एन थोड़ी ना कि चॉकलेटेम लेके बरदन। मगर अबड़ार एरनर कि गया थे सर, उधर गए थे और आए हूँ। तो गिव स्वीट सर, तो एंगा सन चॉकलेट है मला। एका तर संतोष सरस की करी। अब आसिकी नुम चॉकलेटन पिसा की फिर चिचिदा। तो अबड़ार एन्दा कालर कि देवनंद सर दे रहा है, संतोष थोड़ी दे रहा है। हैं? तो अबड़ार की दुलार बुलार की चड्डे नू एन चिचिदन, तो अबड़ार सुनर कि हम दे रहे हैं, लेकिन अबड़ार मतलब हद्दर दुलार से बअनर कि मा बअनर? मना ननम पोल्ले, ओके? अन्ने मनी तो आदिन बअनर की दुलार बुलार ते हुरमी चीज मनी काली। अब नेके में का हद्दर नीम बरआ के बओ कि, "सर, गिव स्वीट सर," एन्ने बअर के हड़का के निओर, "गिव स्वीट, आप नहीं देते हैं सर," एन्ने बअर के बरआ के निओर, चिआ तो को, भागो ये तो पिटबो करेंगे। ना? तो अन्ने मनी काली, इसन लोला गही खाड़ आदिम इसन बरना गही चिउट नंजका रई। अब एरा नम्है इसन हेबरना सवाल। नम्है मेन्ता एकासे एकासे बरई एरा बिड़ना नू। एरा इसन लोला खाड़ एन्दरन बाचका रई तेंगा। लोला खाड़ एन्दरन बाचका रई। हाँ, दुलार बलार गही कछनखरना, दुलार बलार ते एन्दरा नुम धन खुर्जिन नेना, इदिन एन्दरा बाचका रई। लोला गही खाड़। हाँ, लोला गही खाड़ इदिन बाचका रई। जोन्हा ती बढ़िया ती कछनखरना ती हुरमी ख़क्खरी। बढ़िया ती कछनखरना ती हुरमी ख़क्खरी। इदिन निमा गे जोड़ जाड़ नना के टूड़ना मनो कर। और मुन्द नू एरा इसन। लोला खाड़ एन्देर गे मल बत्ती, तेंगा। बत्ती मतलब? मल बत्ती मतलब लोला खाड़ एन्देर गे मल सुखई। नहीं, लोला खाड़ काहे नहीं सूखता है, काहे नहीं खत्म होता है? कहे कि दुलार बलार कभी खत्म नहीं होता, एक बार प्यार कर लिए तो फिर। जैसे कि मान के लोला गही खाड़ एन्देर गे मा मुंजरी, मुंजरी मतलब खत्म मने अखाल धर मला। अदिन मतलब लोला गही खाड़ एन्देर गे मल मुंजरी, अदिन बाचका रई लोला गही खाड़ एन्देर गे मल बत्ती, एन्देर गे मल बत्ती। तेंगा। ए सर, कोहारी नंबर चिओर बाद ख़द्दर एकासे अम्बोर। हाँ, आ बात भी रई। और एन्देर गे मा बत्ती लोला गही खाड़? तंगआ तंगआ घोख तेंगा, पाँच पाँच गो पॉइंट तेंगा होरमर। लोला गही खाड़ एन्देर गे मा बत्ती अदिन तेंगा। ए सर, नेका हूँ दिक्कत मनी काली तो फिर आर बअनर की एंग्है, एकासे निंग्है मंजकी रहचा। एकासे निंग्है भइयोस गही गने मंजकी रहचा, आ लेखा मनी तो फिर बअनर, प्रेमे ती नू बओर सर की हड़कर के बओर। अदी चड्डे भी लोला गही खाड़ मल बत्ती, है मला? तो एन्नेम नीम तंगआ तंगआ घोखन टूड़के, पुथी की भाषा नू मल्ला टूड़ना, है मला? अन्नेम तो इदी तो बढ़िया बेस नंबर ख़क्खरी। और तीसरे नंबर इसन एरा, ख़ेख़ेल अयंग होरमारिन एकासे खोजी, तेंगा। हुरमी एके तरह, हुरमी ओन्टा अखी। हाँ, ओन्टम जिसन होरमारिन, होरमारिन ओन्टम जिसन लोला चोन्हा ची अयंग। चीक मा ची? हाँ, तो और एकासे खोजी? और हुरमी होरमार ले अम्म भी रई तो होरमार, हाँ। होरमार ओनर। हाँ, अगर रई तो होरमार ले हवा। हाँ, ख़ेख़ेल नू एरा अम्म रई तो आद होरमार गे लिए रई, रई कि मा रई? रई। मन्न रई तो होरमार गे लिए रई, खावा रई तो होरमार गे लिए रई। एन्ने ननर की आद खोजी कि मा खोजी? हाँ, खल गे गुट्ठी रई तो आद होरमार गे लिए रई, एन्ने ननर टूड़ना रई। एकर कम से कम निमा गे आठ आठ नौ नौ लाइन टूड़ना रई, दो लाइन, 10 लाइन। अन्ने मुन्दा एरा। लोला खाड़ ता अम्मन एन्देर आलो उनी दौले कन तेंगा। लोला खाड़ ता अम्मन एन्देर आलो उनी दौले की तेंगा। मतलब? लोला खाड़ ता यानी दुलार बलार नू ने रात रई, है मला? दुलार बलार नू ने रात रई, ने बढ़िया से, आदिन तेंगा नीम अपने से। ने। तो दुलार बलार नू एरा, लोला खाड़ ता अम्मन एन्देर आलो उनी दौले कन तेंगा। खद्दर। तो दुलार बलार ते ने नम आलत दिम रात रअदत है मला। नम इया बग्गे एन्दरा एरदत कि नम आलत दिम रात रअदत दे दुलार बलार ते एकदम कछनखरदत है मला बग्गे। हैं? या तो नीम इदिन भी एरा सकदर कि अगर अनि ओड़ा गुट्ठिन बोचोर ले कोयल गुट्ठी ओड़ा एरदर कि मा एरदर? एकदम चीखी तो मस्त लग्गी कि मा? कन्ने, हैं? नेखा के मूड खराब लग्गी। हैं? ए, कुहू, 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 कुहू चीखी आद बढ़िया मा लग्गी होरमर गे मेना गे? मा लग्गी? नीका गे लग्गी? म्याऊं लेखा तो बढ़िया। म्याऊं म्याऊं चीखी आद बढ़िया लग्गी। नीम बअदर म्याऊं म्याऊं चीखी आद बढ़िया लग्गी, एंग्है एड़पा नू एक गट्टी म्याऊं म्याऊं चीखा ले, एका जरा ता चीखा लग्गी को ला दिन को एन्ने बारे गाय। लेन बअदन के रे एन्दरा इस बकवास ध्यान से दे। जरा ता इस नमा गे दुश्मन नंजकर तब चीखा लग्गी बेरखा। एन्ने बअनर पद्दा होप्पा नू, निमा गे बेरखा गे बढ़िया लग्गी। बअनर कि मा बअनर? निंग्है एड़पा मइय्याँ बरचद की बेरखा चीखा लगी, इसका मतलब जरूर कुछ गड़बड़ मन्ने वाला रई। एन्ने बअनर एंग्है एड़पा नू। हाँ, पद्दा नू, या तो एरो। का पद्दा नू एरोर की नीन कालल दे, बस बेरखा कट्टिया केरा, बस एन्दर मंजा केरा, निंग्है एन्दरा मा होनी मना रुका कला, नेकन दोसरन कट्टा जा, तब कट्टा। एन्ने बअनर कि मा बअनर? तो बेरखा निमा गे फेवरेट एकासे मंजा केरा? हाँ सर, मौसम। आ बेरा, आ बेरा सर। एकासे मनोर अन्नेम जिया नम्है बिद्दी, बिद्दी कि मा बिद्दी। अब एग्जांपल फुर एरा, नम्है देश नू इसन जैसे बेरखा कट्टना गही खंड डहरे होले, ईद मलदव मंजका रई, मगर दूसरा देश नू बेरखा खंडी चमा, इसका मतलब एन्दराम बढ़िया नलख मन्ने वाला रई। यानी बअदन मा एकासे नीम घोखोर अन्नेम निम्है जिंदगी नू मनी, मनी कि मा मनी? अब नीम एन्ने घोखोर मला, का असन कालर की एन्दर नना, आ फलनिया मोड़ गुसन मा, कालोर मा होले एन्दराम दुर्घटना मनी दिम काली। एन्ने घोखोर, होले नीम बेसन बाइक करे कालर ले एन्दरिम मला एन्दरिम दुर्घटना मनो दिम कालो। ए, मनी काली, या तो एन्दर लगो, कालर दर डारे कट्टल दर, तो कट करके कर लगो कि, अरे यार, तुकना जिसन लग्गा ली एन्दरा मोटरसाइकिल। एन्ने मा लग्गे?